जी, नमस्ते। बैठ। कैसे, का समस्या है? ये दे, मोर लइका ल स्कूल में भर्ती करना रहिस हे। हाँ, हो जाही ना। गुरुजी, मोर लइका अतका होशियार हे ना, मोर नाम ते नाम, ये स्कूल के नाम ला रोशन करही, मोला पूरा विश्वास हे। वाह, ये तो बढ़िया के बात हे। अइसने लइका के तो जरूरत हे स्कूल में। हाँ, तो ये बताते हैं। भारत के प्रधानमंत्री कोन हे? भारत के प्रधानमंत्री। मोर पापा जानथे। ते तो भारी होशियार कहिथस तोर लइका ला। देश के प्रधानमंत्री कोन हरे, तेला नहीं बता सकत हे। बात ऐसे, कैसे प्रधानमंत्री नहीं, हमर देश के पीएम कोन हे, ऐसे कहि त समझ आही ओला। वाह, इंग्लिश में? हाँ, इंग्लिश में अतना होशियार हे ना मोर लइका हा। आप मन जैसने बात करहू, उसने बात करही। अउ यकीन नहीं होही ना मोर लइका ऊपर, त इंग्लिश में बात करके देख ले। What is your name? Name. गोठिया ना साले, मोर मुँह ल देखथस अउ। What is your name? What is your name? What is your name? What is your father's name? What is your father's name? वाह। What is your father's name? What is your father's name? What is your setting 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 name? ए गा, तोर लइका ल इहाँ लेग तो। का होगे गुरुजी? मैं जैसने बोलत हँव तैसने बोलत हे। अउ इंग्लिश में भारी होशियार हे कहाथस। मैं कहे रहेंव ना, जैसने बात करबे तैसने बात करही कहिके। हाँ, हाँ। अउ सुन, ए बता, तोर लइका कति कक्षा में भर्ती होही? आठवीं। आठवीं? तुमन दोनों झन इहाँ लिख लव तो। हाँ? पहली से पाँचवीं तक हे स्कूल हा। त पहले नहीं बताते गुरुजी? त तुमन ला कहीं होश हवास हे? इहाँ काकरो हाथ मांगे बर आए हे? मैं का जानत हँव? पूरा दिमाग खराब करके रख दे। चल बे। जय जोहार संगवारी। तो संगवारी, वीडियो कैसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अच्छा लगिस तो लाइक शेयर जरूर कर दू संगवारी। अलवा झलवा बना दे हँव, तो मया दुलार आशीर्वाद बनाए रखे रहू संगवारी। अउ जेन मन नया हो चैनल ला, वो चैनल ला सब्सक्राइब कर दू। जय जोहार।